नहीं होए, निकल ना। रुक ना रे। निकल ना। रुक। देखो संगवारी हो, कहाँ घुसरे रहिस हे। चैन से करन तो दे कर यार। चुप। हद पार है यार, हद पार है। तो मैं चल ना, निमंत्रण दे के बुलाऊं का तोला? बिल्कुल। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम। और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। और सबसे पहले नवरात्रि के आप सब्बो जो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई। रीना देवांगन के साइड से, विक्की देवांगन के साइड से पता नहीं मोला, रीना देवांगन के साइड से। नहीं, नहीं, दोनों तरफ से भाई, दोनों तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, देखो आज कैसे कुछ मारू कर मोला देखो, मोला बताओ। संगवारी हो, ये आप मन ला फ्लावर वाले ना डिजाइन देखाय बर तैयार होहे। और हमर गांव में तो दुर्गा माड़ गे हे संगवारी हो। हाँ। और अभी शुरू नहीं अभी थोड़ा सुना सुना लगत हे, अभी थोड़ा स्थापना होही ना, तब थोड़ा लगही। हाँ, माता रानी आ गे हे हमर रहे में करके। अभी स्थापना शायद नहीं होए हे, मूर्ति बस ला हे। हाँ। तेकरे कारण। स्थापना नहीं बोले जी, विराजमान होथे। हाँ, विराजमान तो मूर्ति स्थापना अलग चीज होथे। हाँ, वही विराजमान, मतलब जो भी कराही नहीं, महाराज द्वारा कराथे यार। हाँ जी, हाँ। तो संगवारी हो, कैसे दिखत हन बताहू, बने दिखत हन, अच्छा जचत हे नहीं? बेंदरी जैसे दिखत हे। बेंदरा आथे, पापा आथे। हाँ। वीडियो बनाने का था, ऐसे तैयार होने तो इसमें मत करना यार। हाँ। चल। ऐसा हम खरीदता हो जी पैसा करके है ना, मोर जगह रील्स बनवात हे। अरे आमा पान के पतरी करे। अझुब्बे, अझुब्बे। गुड, गुड, प्रेम जमा तो। चलो संगवारी हो, एकर इच्छा पूरा कर देथन, रील्स बना देथन बच्ची के। हाँ। कैसे? नहीं तो रो दूँ। ले तो रो के देखा। मार दी से मम्मी बताऊँ फोन कर दे। चल जी। तो चलो संगवारी हो, बना देथन एकर रील्स। हाँ। संगवारी हो, आज से नवरात्रि स्टार्टिंग हो गए हे और नवरात्रि स्टार्टिंग होए ना, तो ये सेवा में गाना गाय बर जाए, मतलब सेवा करे बर जाए। शादी से पहली जाओ ना, तो अभी तो थोड़ी ना जात हूँ। चलो संगवारी हो, आज मैं एला जिद करत हूँ कि चल मोला एक ठो सेवा सुना करके, आज नवरात्रि के स्टार्टिंग है, तो चल माता के सेवा हमला गा के सुना और संगवारी मन ला भी संगे में सुना। चल बता। हाँ। बता नहीं, मतलब सुना। हाँ। हो माता फूल गजरा, हो माता फूल गजरा, गूथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा, हो माता फूल गजरा, हो माया फूल गजरा, गूथे हो माया के ओ डहरी फूल गजरा। कौनिन फूल के अजरा वो गजरा, कौनिन फूल के हार, कौनिन फूल के अजरा वो गजरा, कौनिन फूल के हार, कौनिन फूल के मथवा म टिकिया 16 वो सिंगार, वो माता फूल गजरा, माता फूल गजरा, गूथे वो मालिन के वो डेहरी फूल गजरा। तो संगवारी हो, एला अतने अकन गात हों, करके वीडियो लंबा हो जही। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस हे। एक बार प्रेम से बोल दे संगवारी हो, बोलो दुर्गा माता की जय और जय माता दी। तो छोटे से सॉन्ग गा हों, आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट बॉक्स में बिल्कुल बताओ। और कमेंट में छोटे से जय माता दी जरूर लिख दू। हाँ, फाइनली रील्स वील्स बन गे अउ एकदम कंझटासी लाग गे रहिस हे बनावत ले, काबर कि है ना एकदम चिल्लाथे, एक कन बिगड़ बिगड़ जथे, तहां आगू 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 जावत हे वो, देख मोला गोरत तको नहीं है। अइसना पति भगवान करतिस कोनो मन मिलतिस। मैं धीरे धीरे उतरत हूँ, गुर्री गुर्री मत देख। सही? कुछ नहीं है। हम सब पे लागू करते हैं, सब सुनो, कोई बात नहीं, जिसको नहीं सुनना है वो भी सुनो। जिसको नहीं सुनना है, जिसको सुनना है वो यूट्यूब में चालू कर देना। फाइनली अब पहुंच गए नीचे में। तो संगवारी हो, इसने तैयार यार होबे ना तो ए जी, ते मोर फोटो खींचूं कहात रहे हस। संगवारी फोटो बाँचे हे अभी। आ निकल ना, कहाँ कहाँ चल देथे संगवारी हो, निकल ना, रुक ना। निकल ना। देखो संगवारी हो, कहाँ घुसरे रहिस हे। चैन से करन तो दे कर यार। चुप। हद पार है यार, हद पार है। तो मैं फोटो खींच चैन नहीं भाई। मैं फोटो खींचबे। यहाँ भी चैन नहीं, वहाँ भी चैन नहीं, कहाँ चैन देबे मोला? फोटो खींचबे तहाँ दे। चल ऊपर। मोला खिंचवाना है फोटो। है ना। तो फोटो खिंचवाए के लिए जावत हों ऊपर में और आवत हे पीछू पीछू अभी। बैकग्राउंड में आप मन ध्यान मत दो। हाँ, कपड़ा लत्ता मन सुखाए रथे ना, कैसे करबे, कैसे का? एदे म गोड़ पिरा जथे जी, ऊपर ले लिफ्ट लगा देते ते बने रहतिस। हाँ, अब कुछ दिन के बाद बोल देबे, गोदी में उठा के लेके चलना जी, ऐसे बोल। हाँ, तो लिफ्ट मत लगा दा, गोदी काफी है। ये वाले फ्लावर पैटर्न कैसे बनथे साड़ी में, वो भी बहुत आसान तरीका से। चलो आप मन ला बतात हूँ। सबसे पहली हमन जैसे कि अपन साड़ी में प्लेट बनाथन पल्लू बनाए के लिए, वैसे ही हमें छोटे छोटे हमन साड़ी में हमन ला प्लेट बनाते हुए एकदम छोटे छोटे बनाना है और आसानी से बन जाथे ना ये प्लेट। तो ऐसी वाले प्लेट हमन ला बना देना है। ओकर बाद ना प्लेट जब बन जाही, ओकर बाद में हमन ला जो प्लेट बने रही, वो प्लेट मन ला हमन ला अच्छा से एकदम सेट ओमन ला बराबर से ओमन ला जमाना है, ताकि वो प्लेट हर ऊपर नीचे मत रहे, ताकि फ्लावर हमर जो है अच्छा से बन सके, है ना। तो मैं वही साड़ी के जो प्लेट मन ही ओमन ला पूरा सेट करत हूँ। ओमर प्लेट जो है पूरा अच्छा तरीका से सेट हो चुके हे। ये देखो अपन ह पूरा सेट हो गए हे मस्त अच्छा से। ओकर बाद में सबसे पहले ओला नाप लेना है आप मन ला कि आप मन के जो पल्लू है वो कहाँ तक आवत है, है ना। ओकर बाद ही आप मन ला फ्लावर बनाहूँ, तो मैं नाप ले रहे हूँ। ओकर बाद में ही मैं फ्लावर बनाए बर पकड़े हूँ, तो सबो प्लेट मन ला अच्छा बराबर से पकड़े हूँ। ओकर बाद में यहाँ पे फोल्ड करत हूँ, मतलब कि जहाँ पे मोर पीना पाही फ्लावर आही, वहीं पे ही मैं हा वो फ्लावर करहूँ, है ना, बनाहूँ मतलब कि। तो ये जो ब्लैक वाले जो रबड़ आथे, ये ब्लैक वाले जो रबड़ है वो आसानी से मिल जाथे घर में, चाहे कुछ भी रबड़ हो, बट पतला रबड़ ही हमन ला यूज़ करना है ना। पतला रबड़ से ही अच्छा बनही फ्लावर हा और दिखही भी नहीं रबड़ हमन करबो ता। तो ये रबड़ ला मैं लगा ले हूँ वही पे, जैसे कि हमन चोटी बांधथन वैसे ही सेम प्रोसेस से हमन ला बस वो रबड़ ला फोल्ड करना है। ओकर बाद में वो रबड़ अच्छा से फोल्ड हो जी, ओकर बाद जो कपड़ा के जो किनारा है वही किनारा से ही हमन ला हल्का हल्का वो कपड़ा मन ला खींचते हुए जाना है। देखो आप मन हा मैं किस प्रकार से ओला मेहा खींचत जात हूँ, है ना, एकदम हल्का हल्का। जो हमर प्लेट जो बने रहथे ना वही मन बस खिंचाथे। तो फाइनली मैं खींच डले हूँ पूरा फ्लावर के जो कपड़ा मन है ना, मतलब पूरा खींच चुके हूँ मैं हा। ओकर बाद में ये देखो फ्लावर पूरा बन गए। तो ये छोटे से सेफ्टी पिन ले हूँ, तो छोटे वाले सेफ्टी पिन ला काहे लगाबे ना तो फिर वो दिखे नहीं, है ना। तो ओकर कारण दोनों जो कपड़ा के ज्वाइंट रहथे ओला अच्छा से वहीं पे हमन ला पिन अप कर लेना है। तो ओकर बाद हमर फ्लावर जो है बन के तैयार हो जाथे। तो देखो फ्लावर जो है बन के तैयार हो चुके हवे। कैसे लगत हे मोर में कमेंट करके बिल्कुल बताहू अपन हा। और ओकर बाद देखो पिन अप करत हो कि पल्लू हा गिरे मत करके। तो संगवारी हो, फाइनली फोटो वोटो शूट भी हो गए हे। अब बोलही कि मोला ना गर्मी लगा संगवारी हो, ऐसे करके बोलही, देखबे, हाँ, पक्का पता है। सही बोलिस हे एकदम। सही पकड़े ना? मोला गर्मी लगत, भयंकर गर्मी लगत हे एकदम। अब अभी भी तो इतना ज्यादा गर्मी लगत हे संगवारी हो। मैं का प्रॉब्लम है नहीं पता, जब से प्रेगनेंसी होए ना तब से ना मोर हालत खराब कर दे। कैसे कैसे कर एक कूलर ला चालू करथे, अभी ठंडा के मौसम है तो। पंखा, एक जहाज, तीनों चीज चालू करथे, इतना ठंडा लगथे मोला। और एला तो गर्मी पसना गे हूँ। एला वाकई में इतना ज्यादा गर्मी लगत के का बताऊं भाई, कब गर्मी हटही मोला समझ नहीं आत है। भले का बहुत गर्मी निकलने वाला है बे। अउ ना संगवारी हो, इसने तैयार यार होबे ना तो बहुत सारा चीज मन सब एती तेती हो जाथे। देखने चूड़ी निकाले तो पूरा ओ दे, पूरा सामान मन एती तेती। ए बिस्तर ले त इही करे हे, इसने चोरो बोरो। हाँ, चल, चल, जल्दी जल्दी जमा, चल, जल्दी। मैं नहीं जमात रहूँ। और ये दे, और ज्वेलरी के बॉक्स। जेमा पूरा खदान भरे हुए है। अच्छा, तो ये देखो, ये भी यही जगह जस के तस, त ये तो मोला का देथस ते है, रख ना भैया। रखबे करके देवात हूँ जी, रखबे नहीं जी। तो चलो संगवारी हो, मैं ला थोड़ा से सकेल वकेल लेथों, महूँ थोड़ा से कपड़ा उपड़ा चेंज कर लेथों, ओकर बाद फिर अपन से मिलथों। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम कुन के समय, शाम नहीं भैया, राते हो गए हैं, अभी 8:30 बज चुके हैं। अउ अभी मैं बनात हूँ रोटी, है ना, अउ मम्मी अउ पति देव दोनों आज एक साथ है, देखो। अउ दोनों संगवारी हो, मोर स्पेशल डिमांड रहिस हे कि आलू पराठा खाए के। हाँ, तोर नहीं रहिस हे, मम्मी के रहिस हे, झूठ बोलत हस ते। हाँ। चुप ना, बता लग तो उसने। वहाँ देखो संगवारी हो कैसे बोला। सच्चाई कैमरा सीधा ऑन लाइव में दिखात हूँ आप मन ला। ओ मम्मी के भी पसंद हरे अउ पति देव के भी पसंद हरे आलू पराठा। कैसे मम्मी? हाँ, मैं क्या आलू पराठा बनाना। तो दोनों झन की अलग का हिस्सा। खाऊंगी। पर तें तो ज्यादा नहीं खाओ बोलथस आलू पराठा ला। कहाँ ज्यादा खाऊं, 10 बार। अरे दादा रे। ओ कमती हरे। हाँ। अच्छा, अभी मम्मी मन ला अउ रोटी दे बर जाबो, काबर कि एती के फिर रोटी हे, ते एती फिर जल जही फिर, है ना। तो ये देखो, तावा में रोटी डाल के गे रहे हंव, बच गे, नहीं जले हे अभी। वइती हे का जी? प्लेट वइती हे का? प्लेट? प्लेट आहा रखा हे, देख कुर्सी में रखा हे प्लेट। काकर में डालना हे? ओ हीरोइन। बोलिए मेरे हीरो। सब ला खिलावत हस ते कतना समय खाबे? मैं बेल बेल के रखत हों ना, तहन ते मोला खिलाबे। नहीं ना मोटी, खाए के बाद तो मैं बिल्कुल भी इच्छा नहीं होवत हे अब कि तोला बेल के खिलाऊं करके। हाँ, वाह, बेलहूँ मैं बोलत हों जी, सेक के खिलाना हे। ओहू करे के मन नहीं होवत हे। अच्छा, खाए बर कुछ करे के मन नहीं लगे? खाए से पहले जितना करवाना करवा ले मोर जगह। बड़ भारी। वाह। पेट में तो चूहा कूदथे आलू पराठा। तोले मैं नहीं करूँ। नहीं करथस, पर हमेशा खाए के बाद ही करथस ना। खाए के देखो संगवारी हो, गरमा गरम, लेकिन बेचारी ह ये नहीं खा सकत गरमा गरम, तो मोला बेकार लगत हे। अब मोला बनाए के हिम्मत नहीं, इतना सारा खवा डरे हे कि सिर्फ मोर बैठे बस के मन होवत हे। अच्छा, तो बैठे बस के मन लगत हे? तो एक काम करथों ना जी, ओकरो सॉल्यूशन हे मोर पास। का? मैं तोला कुर्सी ला कर, गैस ला नीचे कर देथों। कुर्सी ला कर रख देथों करके मत बोलबे। हैं? हैं? कुर्सी ला के रख देथों, मत बोलबे। बिल्कुल, वही काम कर देथों भाई। पापा, वो लेबे का? हैं? ले लेना। ले लेना का? मम्मी वहाँ देखो दुकान में बैठे हे और पापा नाश्ता करत हे। आज दोनों के जोड़ी जावर हा बिछड़ गए हे, अलग अलग हो गए हे। नाश्ता नहीं जी, खाना ही खाना। खाना तो बोले हों ता। नाश्ता बोले हस। खाना बोले हों यार। नाश्ता बोले हस। सुनबे, जब एडिटिंग करबे ना, तो सुनबे। बजे हे, अब अब मैं नहीं है, मैं जात हूँ भाई, मैं जात हूँ। मैं जात हूँ। देखो तो किसे ना हाँ, हाँ। सेके बाजू तो भागत हस नहीं, हाँ। अब बिल्कुल भी इच्छा नहीं होत तोला सेक के खिलाए के अब। तो कौन ला खिलाए? मोला खवाए से पहले तोला बोले कर, मैं बोला था ना। संगवारी हो, आज की वीडियो ला बस अतने दूरिहा तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही आप मन ला तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।